तुमा के पानी ल पिया देते गा, तुमा के पानी ल पिया देते, तुमा के पानी ल पिया देते गा, तुमा के पानी ल पिया देते। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते, बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। जी हाँ संगवारी हो, आप मन भली भांति जानत हो कि हमन मोर मितान चैनल के माध्यम से लगातार छत्तीसगढ़ के हमर नवा से नवा अउ पुराना से पुराना जम्मो प्रकार के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथन, गोठ बात करत रहिथन अउ ओखर कला जीवन के बारे में लगातार चर्चा करथन। त संगवारी हो, ये सिलसिला हमर लगातार जारी हे। अउ आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जाने माने सुप्रसिद्ध लोक गायक श्री चतुर राम साहू जी हमर बीच में हवे, जिखर मन के गीत संगीत ला हमन काफ़ी समय से जो है आकाशवाणी में सुनत आत हन। अउ इखर मन के गीत में यदि हमन बात करन तो छत्तीसगढ़ के माटी के जो खुशबू हे, जो लोक गीत हे, ओला हमन ला भली भांति सुने बर मिलथे। अउ बहुत सुंदर सुंदर जो है इखर मन के जो है गीत सुने बर मिलथे। स्वयं संगीत भी देथे, गीत भी लिखथे। अउ यदि हमन बात करन आकाशवाणी में, इखर मन के गीत ह हफ्ता म कहीं नहीं तो चार घांव, पांच घांव जरूर आप मन ला सुने बर मिलही संगवारी हो। तो सीधा अब देर ना करते हुए हमन गोठ बात करबो श्री चतुर राम साहू जी से अउ चर्चा करबो इखर मन के कला जीवन में जैसे कैसे जो है संगीत के क्षेत्र में इखर मन के रुचि होइस हे, विस्तार से चर्चा करबो। तो बिल्कुल संगवारी हो, आप मन बने रहो अउ गोठ बात करथन हमन चतुर राम साहू जी से। साहू जी, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर मोर मितान चैनल में। आपो मन के बहुत बहुत स्वागत हे। मोर मितान चैनल के सुनइया जम्मो भाई बहिनी मन ला, संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार। साहू जी, यदि हमन बात करन तो आप मन के गीत ला तो हमन ह बचपन से सुनत आत हन आकाशवाणी में। तो ये आकाशवाणी में जब आप मन के गीत ला सुनथन त ऐसे नजर आथे कि हमर जो छत्तीसगढ़ के माटी के जो महक हे ना, आपके हर गीत संगीत में हमन ला सुने बर मिलथे, कर्मा, ददरिया, अन्य अन्य प्रकार के जो भी विधा है। तो साहू जी के जैसे हमन बात करन तो आप मन के जो संगीत के जो क्षेत्र में कदम कैसे रखे हो, काखर ला, जैसे कोन ला देखे हो या कोन आप मन ला सिखाए हे, जो शुरुआत कैसे टाइप के होइस, ओखर बारे में आप मन बताओ हमर दर्शक मन ला। मोर संगीत के शुरुआत होइस भैया जी, सन 1985 में मैं 16-17 साल के रेहेंव। तो मोर बाबूजी मन हारमोनियम बजा के नाचा कार्यक्रम करे, रामायण कार्यक्रम करे, तो उखर संगीत ल सुन के, उखर गायन ल सुन के, उखर वादन ल सुन के मन में बहुत शांति मिलिस, सुकून मिलिस, अउ इच्छा होइस कि महूँ संगीत में जुड़ों। वही समय खुमान साव के संगीत निर्देशन में आकाशवाणी से सुर सिंगार कार्यक्रम में बहुत से ओखर गीत बजिस। ओखर हारमोनियम ल सुने के बाद मोर तो मन ऐसे होगे कि मैं भी हारमोनियम बजाऊं, मैं भी संगीत दूं, मैं भी गीत लिखूं, एक भावना होगे। वहीं से मैं तैयारी शुरू कर देंव। जी जी, तो आप मन के पिताजी मन हा जो है कहे जाते शुरुआत में जो है ओमन हा रामायण वगैरह करे, तो ओखर ला भी देख देख के आप मन हा शुरुआती जो आप मन के रहिस हे। उखर रामायण ल सुन के अउ नाचा ल देख के मोर मन में इच्छा होइस कि मोर गुरु कहा तो पिताजी हे, ओखर बाद में बड़े बड़े कलाकार मन के ल सुन के कोशिश करेंव बजाए के सर। जी जी, तो हमर दर्शक मन ला सबले पहले कौन से गीत सुनाना चाहू? तो मैं आप मन ला एक कर्मा सुनात हूँ, जेन ला कांति यादव गीता भर अउ साथ में मैं भी गाए हूँ। तुमा के पानी ल पिया देते गा, तुमा के पानी ल पिया देते, तुमा के पानी ल पिया देते गा, तुमा के पानी ल पिया देते। बेटा सरवन गा, तुमा के पानी ल पिया देते, बेटा सरवन गा, तुमा के पानी ल पिया देते। अंधी अंधक एक झन बेटा सरवन हवय ना, माता पिता ला तीरथ बरत घुमाई चारों धाम। माता पिता ला तीरथ बरत घुमाई चारों धाम। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते, बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। ये आज आकाशवाणी में अच्छा पॉपुलर है, लोगन एला बड़ा ध्यान से सुनथे। जी जी, बिल्कुल, वाकई में ये गीत मन ला जो है अधिक जो है आकाशवाणी में बजथे। सर, जैसे आप मन के शुरुआत 1985 से होइस हे, ओकर बाद तो लगातार आप मन हा ये क्षेत्र में आप मन हा अउ आगे बढ़ते गए और नवा नवा गीत के रचना भी स्वयं करे हो आप मन हा, आप मन संगीत स्वयं देथो अपन गीत मन ला। तो फिर ओकर बाद अपन ह मंच में भी, मतलब, मंच में जो है कार्यक्रम दे के शुरुआत करे होहू या फिर कार्यक्रम कुछ लोक संस्था भी बनाए होहू? हाँ, हाँ, तो बनाए हन ना। कौन से संस्था रहिस हे अउ कैसे टाइप के ओकर शुरुआत करे हो फिर? सन 85 में मैं गीत संगीत में जुड़े हूँ और रियाजुद्दीन मिर्जा के साथ आकाशवाणी में ऑडिशन कराए। तुरंत वहाँ पास भी होन और रियाजुद्दीन मिर्जा, फरीदा मिर्जा, कांति यादव ल मोर संगीत में कई गीत गवाए, जेन ला रेडियो प्रेमी मन जानते हैं। ओकर बाद एक सांस्कृतिक कार्यक्रम के हम गठन करेन, माटी के फूल, छत्तीसगढ़ी सांस्कृतिक मंच सहसपुर लोहारा के नाम से। और हमला सौभाग्य मिलिस कि छत्तीसगढ़, मध्य प्रदेश, उड़ीसा और महाराष्ट्र भी जाए के अवसर मिलिस। और हमर प्रोग्राम बहुत पारिवारिक और साफ सुथरा रहिस हे, लोगन बहुत प्रेम से देखे और रात भर सुने। जैसे हमला मद्राजी महोत्सव में खुमान साव जी आके खुद घर में बैठ के मोला बुलाइस कि चतुर साहू जी, आपके प्रोग्राम मद्राजी महोत्सव में जाना है। एक ही बार में मैं हाँ कहेंव और खुमान दादा के सानिध्य में वहाँ जाके उखर सामने में मैं 3 घंटा कार्यक्रम भी देंव। खुमान साव के साथ अच्छा करीबी घनिष्ठ प्रेम रहिस हे, मोर घर आए जात रहिस हे। फिर ओला मैं सन 87-88 से लेकर के 2005 तक, चाहे वो राजिम महोत्सव हो, भोरमदेव महोत्सव हो, कई महोत्सव में, भाटापारा के महोत्सव हो, इमे कार्यक्रम दे के अवसर मिलिस। लेकिन वो कार्यक्रम आज बंद हे, मोला बहुत दुख होथे कि कारण कि सन 2000 में मोर बाबूजी खत्म हो गए। हमन एक साथ 50-60 परिवार रहेन, नौ भाई होथन, और सामूहिक रूप से एक ही चौका में खाना खात रहेन। तो मोला बाबूजी जाए के बाद सभी जवाबदारी मोर ऊपर आगे, भाई मन ल देखना, परिवार मन के देखभाल, पोषण पालन करना, व्यापार चलाना, ये मजबूरी होके मैं वो संस्था ला बंद करे लगिस। लेकिन संगीत में मोर आत्मा जुड़े हे। आज भी मैं आकाशवाणी में रिकॉर्डिंग में जात हूँ, रामायण कार्यक्रम में जात हूँ, घर में मनोरंजन के बतौर पूरे परिवार के साथ, जैसे विजय वैष्णव जी हे, गंगा दास के साथ में बैठ के आत्मा शांति के लिए करथी सर। जी, जी। कहीं ना कहीं आप जो जुड़ाव है वो आसानी से नहीं छोड़ सके और निश्चित रूप से आप मन समय समय में गीत संगीत में आप मन हा गाते रहथो। जी। आप मन परिवार के बात करे हो तो परिवार में आप मन के कितने झन जो है बाल बच्चे है और कितना अपन भाई बहनी होथो? सर, मोर दो अम्मा रहिस हे, बाबूजी के दो पत्नी रहिस हे, तो हमन नौ भाई दोनों माँ के और आठ बहिनी, 17 भाई बहिनी रहेन। लेकिन आज तक ऐसे नहीं है कि कोनो ला आप पूछ लो पारा मोहल्ला में कि नौ भाई होते हुए एखर व्यवहार में कोई कड़वाहट है का, कोई भाई भाई झगड़ा हो, ये देखे और सुने ला आप ला नहीं मिलिस। एखर कारण है कि हमर बाबूजी सत्संग से जुड़े रहिस हे, रामायण से जुड़े रहिस हे, वो असर पूरा हमर परिवार में है। आज भी हमर भाई मन के ओतके प्रेम है और 60 आदमी एक साथ एक चौका में खाना कई साल तक ले चलेन। अभी 2012 में शांति से बैठ के बंटवारा करे हूँ मैं। तो ये जवाबदारी मोर ऊपर आ गे रहिस हे, लेकिन आप मन की कृपा से और भगवान की कृपा से आज भी परिवार बहुत अच्छा चलत है। आप मन के के झन बाल बच्चे हैं अभी? मोर दो लड़का है और पांच लड़की। जी। लड़की पहली आ गई, तीन लड़की, तो परिवार ज़्यादा बढ़ गए, लेकिन मोला संतुष्टि, पांचों लड़की की शादी भी हो गई, दोनों लड़का की भी शादी हो गई सर। आप मन के यदि हमन बात करन सर, तो आकाशवाणी में लगभग कितना गीत रिकॉर्डिंग होए होही? अब मोर आकाशवाणी में लगभग 100 गीत हो गए होही रिकॉर्डिंग, जैसे रियाजुद्दीन मिर्जा और ध्रुव शर्मा भी मोर संगीत में गइस, गंगा दास मानिकपुरी भी गइस, ऐसे कुल मिला के सैकड़ों गीत की रिकॉर्डिंग हो चुकी है। इतना अकन आप मन गीत के रचना भी करे हो, गीत गाए भी हो, तो आप मन के भी एक आध ठो ऐसे होही जो एकदम काफी दिल के करीब होही। कौन सा ऐसे गीत हरे जेन आप मन के एकदम दिल के करीब है, हमर दर्शक मन ला सुनाना चाहू सर? मोर तो सब गीत, जैसे कि चाहे वो किसानी के हो या राष्ट्रीय गीत हो या कर्मा हो या ददरिया हो, मैं सब गीत ला कोशिश करें कि सब गीत अच्छा लगथे। एक ददरिया आप मन ला हल्का से सुनात हूँ। जी, बिल्कुल सर। का करि डारेंव, का करि बुधि मा वो, का करि डारेंव, का करि बुधि मा, का करि डारेंव, का करि बुधि मा वो, का करि डारेंव, का करि बुधि मा, अने पानी नइ सुहावय वो तोरे चे सुधि मा, तोरे चे सुधि मा। मया राखे रहिबे वो, मया राखे रहिबे ना, मया राखे रहिबे वो, मया राखे रहिबे ना। एक ददरिया हे। जी, जी। वाकई में बहुत सुघर हे सर, ये आप मन के गीत। रचना आप मन स्वयं के करथव, तो जब गीत लिखथव, आप मन तैयार करथव, कैसे टाइप के आपके तैयारी होथे ओमे, कैसे जो है शब्द के जो है आप मन हा रचना करथव, ओला बताहू सर। आज के जो युवा पीढ़ी है, ओहू मन हा जाने कम से कम कि जो लोकगीत में के जो रचना होथे, कैसे टाइप के रचना करथे, ओला बताहू आप मन। रचना के बारे में ऐसे महोदय जी, जैसे हमला किसानी के बारे में गीत लिखना है, तो किसान के ही अंग जुड़े रहना चाहिए। खेती हे, किसानी हे, नांगर हे, बइला हे। जैसे कोई प्रेम प्रेमिका के गीत लिखना, ओखर बारे में वर्णन होना चाहिए। आप ले एक किसानी गीत हल्का से सुनात हों मैं, जेन किसान के कल्चर हे अउ किसान के खेती किसानी दिखथे। नांगर बइला तोर संगवारी, महिमा तोरे महान। दया धरम तोर मन म बसे हे, धन धन मोरे किसान। महिमा तोरे हे महान गा, महिमा तोरे हे महान गा, किसान भाई, महिमा तोरे हे महान। किसान भाई, महिमा तोरे हे महान। तेंह धरती में अन्न उपजाथस, तेंह सबो के प्राण बचाथस गा। किसान भाई, महिमा तोरे हे महान। किसान भाई, महिमा तोरे हे महान। तेंह धरती में अन्न उपजाथस, तेंह सबो के प्राण बचाथस गा। किसान भाई, महिमा तोरे हे महान। किसान भाई, महिमा तोरे हे महान। वाकई एक किसानी के चर्चा है सर। जी, जी, बिल्कुल। कहीं ना कहीं हमन वाकई में ये सब लोकगीत हे में जो परंपरा है खेती किसानी, प्रकृति के, छत्तीसगढ़ के जो है एकदम महक जो है नजर आथे पुराना जब लोकगीत मन ला सुनथन त। सर, एखर अलावा जब आप मन के आकाशवाणी में रिकॉर्डिंग होए हे, एखर अलावा भी अपन अउ अलग से ऑडियो वीडियो अउ निकाले हो कि नहीं आप मन ह? सर, मैं हा ऑडियो वीडियो तो अभी तक नहीं निकाले हूँ। आकाशवाणी में मोला पूरा संतुष्टि मिलत हे और मोर गायन और मोर विधा एक अलग ही कल्चर लेके चलत हूँ। लेकिन आजकल ऑडियो वीडियो में कल्चर वाले चीज़ नहीं चलत हे। बड़े-बड़े कलाकार हे, नामी कलाकार हे, लेकिन छत्तीसगढ़ के कल्चर ल ओमन भूल चुके हैं। नाम तो कमावत हे और हमर संस्कार, हम माटी से जुड़े हैं और खेती किसानी करे हैं, तो वही चीज़ अपन दिल में है। लेकिन सोचत हूँ कि आने वाले समय में निकालहूँ। जी। सर, आप मन के यदि हमन बात करन तो पढ़ाई लिखाई के, तो पढ़ाई लिखाई कहाँ हो हे और कहाँ तक हो हे? मोर पढ़ाई लिखाई बहुत कम हो हे। मैं गाँव में पढ़े हूँ, वो समय पढ़ाई लिखाई ला सियान मन ज़्यादा ध्यान नहीं देवत रहिन हे। मैं पाँचवीं तक ग्राम कुटकी पारा के स्कूल में पढ़े हूँ। ओखर बाद जनरल नॉलेज वो आप मने, हाँ, प्राइवेट पढ़े गए हूँ, लेकिन पाँचवीं तक की डिग्री है सर। अच्छा। हाँ, पढ़ाई लिखाई कम है, लेकिन अनुभव आप मन के ही संगत के बहुत बड़े प्रभाव पड़े है, अनुभव है। जी। कौन गांव में हो है आप मन के शिक्षा? मैं सिंघरा पारा के निवासी हूँ। सिंघरा पारा मोर पैदा हुए ग्राम सिंघरा पारा लोहारा से 4 किलोमीटर दूरी में है और वहीं लगे ग्राम कुटकी पारा है। कुटकी पारा में प्राथमिक पाठशाला रहिस हे, वहाँ पाँचवीं तक के मैं शिक्षा ग्रहण करे हूँ। जी। और अभी वो आपके वर्तमान में रहना कहाँ होथे और आप मन ये जो गायन के अलावा अउ का कार्य करथव? अभी हमन लोहारा में सब आ गए हैं, सब भाई लोहारा में एक व्यवसायिक रूप से अनाज के काम है, किराना के काम है, मोबाइल शॉप है, हार्डवेयर के दुकान है, लगभग सब भाई आके लोहारा में मकान भी बन गए हैं और वहाँ रहिथन भी, व्यापार क्षेत्र में जुड़े हैं सब भाई। जी। खेती किसानी है, वो सब गांव के किसान भाई मन ला दिया दे रहथन, बाकी अपन सब भाई व्यवसाय में लगे हैं सर। जी, जी। सर, यदि हमन बात करन, हमर छत्तीसगढ़ में तो अनेक प्रकार के लोक विधा हमन ला देखे बर मिलथे, कौन से लोक विधा में आप मन के ज़्यादातर रुचि है? सर, मैं तो शुरू से जुड़े हूँ लोक संगीत में, लोक विधा में। वैसे शास्त्रीय संगीत के भी हल्का फुल्का ज्ञान है, सुगम संगीत के भी ज्ञान है, लेकिन लोक संगीत ल मैं ज़्यादा फोकस करें, एखर सेती कि लोक संगीत ही मोर जीवन है और लोक संगीत में मोर आत्मा बसे है, एखर सेती मैं लोक संगीत में ज़्यादा ध्यान दे हूँ। जी, जी। शास्त्रीय संगीत के आप मन जिक्र करे हो, तो शास्त्रीय संगीत के भी थोड़ा बहुत झलक हमर दर्शक मन ला दिखाना चाहू सर। हाँ, नहीं, शास्त्रीय संगीत हल्का फुल्का है, जैसे मैं यहाँ लोकगीत ला झपताल में, तीन ताल में, एक ताल में भी बांधे गए हूँ, बहुत ज़्यादा कोशिश करे हूँ। अभी तक छत्तीसगढ़ में बहुत कम कलाकार होही जेमे झपताल अउ एक ताल में लोकगीत बांधे होही, लेकिन मैं कोशिश करके रिकॉर्डिंग भी करे हूँ आकाशवाणी में सर। जी, जी, तो बिल्कुल सर, थोड़ा झलक। तो मैं आप ला झपताल में लोक भजन सुनात हूँ। हरि ला सुमर बंदे रे, प्रभु ला सुमर बंदे रे, हरि ला सुमर बंदे रे, प्रभु ला सुमर बंदे रे। भवसागर तर जाबे रे, हरि ला सुमर बंदे रे, प्रभु ला सुमर बंदे रे। लाख करोड़ के माया छिन भरी मा मिटी जाही, तोर करनी के सुरता जाए के बेरा आही। लाख करोड़ के माया छिन भरी मा मिटी जाही, तोर करनी के सुरता जाए के बेरा आही। हरि ला सुमर बंदे रे, प्रभु ला सुमर बंदे रे, हरि ला सुमर बंदे रे, प्रभु ला सुमर बंदे रे। ये झपताल है, माने ये शास्त्रीय संगीत के अंतर्गत। जी, जी, हाँ, अद्भुत, वाकई में सर, आप मन हा अलग से अउ बाद में कोई आप मन सीखे हो कि बस आत्मज्ञान से अउ होइस हे कि अउ कोई आप मन ला सिखाने वाला के कोई मार्गदर्शन मिले हे कि नहीं? नहीं सर, अपन ला सिखाए वाले कोई ऐसे गुरु भी नहीं मिलिस ना, हमन कोशिश भी नहीं करेन। अपन एक पुस्तक ज्ञान, जैसे अपन पुस्तक लेन बाजार से, अउ पुस्तक ला भी पढ़ेन, अउ बड़े-बड़े जेन संगीतकार मन के रचना अउ गीत अउ संगीत ला सुन के, अब ओमे जरूर मन में तो लगाव रहिस हे कि झपताल कैसे होथे, एक ताल कैसे होथे, तीन ताल कैसे होथे, रूपक कैसे, ये तो अनुभव होइस अपन ला। अउ ओकर बाद हमन कोशिश करेन ये सब ताल ला गाए बर। जी। अउ ऐसे बाहिरी गुरु कोई नहीं बनाए हैं, वो पिताजी है गुरु, ओकर बाद सुन के सब संगीतकार मन के ला सीखे गए हैं। जी, जी। यदि हमन बात करन सर, तो बचपन में आप मन हा कोन ला सुनव, कोन गायक गायिका ला सुनव आप मन हा? सन 85 अउ 90 के दशक में सुर सिंगार कार्यक्रम आकाशवाणी से चले, तो ओमे कविता जी के आवाज़ अउ लक्षण मस्तुरिया के आवाज़ अउ खुमान साव के संगीत, ये चीज कान में पड़िस, तो ऐसे हो गेन हमन कि हमू गाबो, हमू बजाबो का, ऐसे इच्छा जागे लगिस। मस्तुरिया जी के गायन, कविता जी के गायन अउ खुमान दादा के संगीत, जैसे ओकर कई गीत हे जेन आज दिल में बसे हे। वही ल सुने के बाद इच्छा होइस कि हमू संगीत में लगी। आज के संगीत तो हमला असरे नहीं करे। जी, जी। हमन आज के संगीत सुनतेन ना तो संगीत दुनिया में नहीं आतेन। हम तो उखरे गीत ला सुनेन, उखरे संगीत ला, तब इच्छा होइस कि हम भी संगीत में जुड़ी करके सर। जी, जी। सर, जाए के बेरा होवत, हमर दर्शक मन से विदा लेके बेरा होत हे। जात जात अभी के जो युवा पीढ़ी हे, युवा साथी हे, जो कला के क्षेत्र में कदम रखना चाहत होही, ओला आप मन कुछ अपन अनुभव साझा करना चाहो। काफ़ी लंबा समय है आप मन के जो है ये जो क्षेत्र में जुड़ाव, तो का कहना चाहो आज के जो युवा पीढ़ी ला आप मन ह? मैं युवा पीढ़ी मन ला, आज के कलाकार मन ला यही संदेश देना चाहत हूँ। आज अच्छा अच्छा गायक है, अच्छा अच्छा सुर के धनी है, बजाने वाला संगीतकार भी अच्छा है, लेकिन कल्चर ला भूल चुके हैं सर। यदि वो अपन माटी में आ जाए और छत्तीसगढ़ के जो एक फोक चीज़ है, लोक चीज़ है, एला कहूँ लेके पेश करे, तो आत्मा में बड़ा शांति भी मिलही और बहुत अच्छा रही। मोर यही संदेश है कि हमर जतका युवा कलाकार भाई मन, आप रास्ता मत भटको, अपन संस्कृति लेके चलो, अच्छा गाओ, अच्छा बजाओ, ये हमर आशीर्वाद है। जी, तो बहुत बहुत धन्यवाद है सर, आप मन जो कीमती समय निकाल के अपन समय दे हो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद। आपो मन ला बहुत बहुत धन्यवाद। मितान चैनल, मोर मितान चैनल भाई हो, आप आए, एखर लिए आप ला बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, जय हिंद, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, ये रिहिन हमर बीच में सुप्रसिद्ध लोक गायक चतुराम साहू जी, जिखर मन से हमन गोठ बात करे हन। और संगवारी हो, आशा करत हों बहुत कुछ आप मन ला जो है साहू जी के जो है जीवन, कला जीवन से जुड़े हुए जानकारी आप मन ला मिलिस होही। और आशा करत हों हमर मन के इंटरव्यू जो है गोठ बात आप मन ला पसंद आइस होही, तो बिल्कुल पसंद आइस होही तो वीडियो ल ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू और चैनल में नवा हो तो मोर मितान के चैनल ला जरूर सब्सक्राइब करे बर झन भुलाहू संगवारी हो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राकेश देवांगन के साथ लोहारा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।